जय सेवालाल, तम देख रहे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। अबकाण दिल्लीर माय सेवालाल महाराजेर जयंती ग्रँड गा सेलिब्रेशन किदे। तो ई सेवालाल महाराजेर जयंती सारू सेन तांडे तांडे ती, हर एक डिस्ट्रिक्ट ती, मलके ती, स्टेट ती लाताणीन अत एमपी उमेश जाधव सर, शंकर पवार सर, दोई सेन आचो व्यवस्था किदे। एमपी उमेश जाधव सर रात दाड़ कष्टा करताणीन आयोजकों गोरमाटी उंदेन सेन ओत गुरुद्वारेर माय उंदेन प्लेस नहीं रतो भी पणीन सेपरेट गा उंदेन होटल बुक करताणीन सेन आचो व्यवस्था किदे। सेवालाल महाराजेर जयंती अत दिल्लीर माय 26 तारीख किदे। अत भी आपण गोरूर सांप्रदायम प्रकारंगा भोग भंडार कार्यक्रम, पछी कांई कन कतो कल्चरल एक्टिविटीज ये से किदे। अजेक आपण उमेश जाधव सरेर एक तारीफ करेर वात छ। कांई कन कतो आज कन्या भी उंदेर जिंदगी माय दिल्ली देखा चाको कोनी को करन केल दे जको मनक्या भी अत दिल्लीन आये, दिल्ली सारी फर लिदिने, दिल्ली देख लिदिने। जेर पछ वो हरिद्वारेन थोड़सेक मनक्या गे, थोड़सेक मनक्या आगरा, थोड़सेक मनक्या मथुरा, वृंदावन, हनु आचो यात्रा भी करायच। तो जिंदगीर माय अब उमेश जाधवेर सरेर नाम जकोणीन घणो कतो घणो रेजाच करन केताणीन आपण 7 टीवी गोर बंजारा समेती, आपण मीडिया पार्टनरशिप समेती हम भी सरेन सेवेन धन्यवाद काचा। हम एनी टाइम सरेन सपोर्ट भी कराचा। तो देखो मार भाई ब्याहो, आज मीडिया वाले कांई करच करन कतो कति भी जाओ तो भी कांई को डिमांड कर लेना, हनु जाच पणीना। हम आज सर एक वात केतेस की सरेर पीए काशीनाथ बिरादर सर एक वात केतेस की सरेन हम हमारा आधार कार्ड देना के, वोज ट्रेन बुक करना के, अन आज भी इदे ट्रेन मा जारेचा। अब दिल्ली ती रिटर्न जर्नी छ, तो एसी बोगी बुक किदे छ। अब दशक गळान अब ई ट्रेन का जकोणीन स्टार्ट होच। तो एक कार्यक्रमेन आयोजकों हम 7 टीवी गोर बंजारा समिति मा, अन श्री टीवी बंजारा समिति श्रीकर राठोड़, जय बंजारा टीवी जकोणीन अपना गुगलोत मोहन नायक भिया, 8 टीवी समिति पवार विजय, 2 टीवी समिति जकोणीन मालोत विनय कुमार, अन क्रेजी बंजारा समिति जाधव मोहन। हम छो मनक्या आपण टीम आई, अन वजे कांई छ करन कतो याडीर भी बुक किदे ते, याडी दीक्षा घाल मेली जना, अब याडीर जागा पर मार मिसेसेन लेलेन आये, तो मार मिसेस भी ये कार्यक्रमेन आई, अन मार छोरा, मार फैमिली ती भी, असल म फैमिली ती म अत दिल्ली मा आताणीन, आज दिल्ली दिटो, आगरा दिटो, ताजमहल से दिटो छु करन कतो, आज उमेश जाधव सरेर वरच धर्मेती केर वात। जे सारू म पॉलिटिकल परंगा म कांई कूचु करन कतो, सार आपणे तांडे तांडे वाळेन सेन दिल्ली दिकाळो, आज सेवालाल महाराजेर जयंती सारू दिल्लीर माय झंडा झुलायच। इंडिया गेटे कन रामराव महाराजेन लाताणी जना 2020 माय जनाती सेवालाल महाराजेर जयंती स्टार्ट हुईस तो अब 4 वरस दाड़ा वेगो। ये 4 वरस मा कंटिन्यू चार सारी मा चार वणा आताणीन ये सेवालाल महाराजेर जयंतीन लाइव कार्यक्रम 7 टीवी गोर बंजारा मा तमने सेन दिकाळो छु। हर एक वर्षे मा आचो आचो करतो जारे जे सारू अब उमेश जाधव सरेन अजी अब पॉलिटिकल my अब आवते भी पड़ीना तम ओटे घालो, ओटे घालताणी जिताय करन कतो अजी फॉर्मे मा रच जे सारू अजी सेवालाल महाराजेर जयंती आचो करच। दिल्लीर माय हर एक लकीशा बंजारा जयंती रेद से जयंती आचो करच जे सारू प्रत्येकंगा हमार टीमे समिति, मीडिया पार्टनर समिति सेन म धन्यवाद कूचु। सेवालाल महाराजेर जयंती अत दिल्लीर माय करेचा करन कतो थोड़सेक मनक्या आंग पाच आंग पाच वच पणीन आज हजारों मनक्याना ट्रेन बुक करताणीना वो ट्रेनेर व्यवस्था करताणी उंदेर सरेर पीए उंदेना रूम दिकाळताणीना रात दाड़ वेला करताणीना 3-4 दाड़े ती उंदेन नींद छेनी। 3-4 दाड़ तो अत आये जेर पर 3-4 दाड़। ओती आंगे ते शेड्यूल प्रिपेयर करे जनाती छे छे करन कतो 15-20 दाड़ेर को, 1 महिनार को शेड्यूल प्रिपेयर करन हार्डवर्क किदेच। सरेर पीए उंदेन भी म प्रत्येकंगा म धन्यवाद कूचु। जय सेवालाल। जय सेवालाल sir, thank you sir, thank you. Thank you sir.